छत्तीसगढ़ी में। आज हमन ह सीखबो डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम के दो अउ लाइन, जेला देखबो कि कइसे अंग्रेजी से हमन ह हिंदी में कइसे ओला अनुवाद करबो। लाइन हे, "Learning gives creativity, creativity leads to thinking, thinking provides knowledge, knowledge makes you great." एक बार फिर से देखथन, "Learning gives creativity," ठीक है, "creativity leads to thinking, thinking provides knowledge, knowledge makes you great." ठीक है, एक बार फिर से पूरा ला पढ़थन। "Learning gives creativity, creativity leads to thinking, thinking provides knowledge, knowledge makes you great." एकर अर्थ मन ला देखथन, शब्द के का का मतलब हे। लर्निंग के मतलब होथे सीखना या सीखने, ठीक है, दोनों अपन अपन जगह में उपयोग हो सकथे। गिव के मतलब होथे देना, अउ गिव्स यानी कि जब ओमा एस ला हमन जोड़ देथन तो ओकर मतलब होथे देता है, गिव्स। क्रिएटिविटी, क्रिएटिविटी रचनात्मकता ला कथे, यानी कि कभी-कभी टैलेंट ला भी हमन कथन कि टैलेंट मतलब टैलेंटेड हे कथन, मतलब क्रिएटिविटी हे, क्रिएटिव हे कथन। लीड, लीड के मतलब होथे बढ़ाना या ओकर ओर अग्रसित करना। ओकरे से एक शब्द बने हे लीडर, जेहा लीड करथे, यानी कि आगे बढ़ाथे। एमा जब एस लग जथे तो बनथे ओहा लीड्स, यानी कि बढ़ाता है। ठीक है, आगे वाला शब्द है थिंकिंग। थिंकिंग यानी कि सोचना या विचार करना या चिंतन करना, जो भी जैसे चाहत हो वैसे एकर इस्तेमाल कर सकथन हमन ह। प्रोवाइड, प्रोवाइड के मतलब होथे प्रदान करना, यानी कि जैसे गवर्नमेंट प्रोवाइड करथे, सुने हो कि गवर्नमेंट प्रोवाइड नहीं करत हे, यानी कि गवर्नमेंट ह देवत नहीं है या प्रदान नहीं करत हे। और जब वहाँ एस लगथे तो बन जथे प्रोवाइड्स, यानी कि प्रदान करता है। अगला शब्द है नॉलेज। नॉलेज के मतलब होथे ज्ञान। मेक्स बनाता है, यानी कि बनाना, यानी कि कोनो भी चीज़ ला बनाना, जो बनाए वाला है वो वाला बनाना है। You तुम्हें, ग्रेट यानी कि महान। ठीक है, तो अब ये शब्द मन के अर्थ के साथ में एक बार फिर से पढ़थन। मैं पहले भी बताहूँ कि अंग्रेजी में जो लिखे रथे, हिंदी में शब्द के साथ सह शब्द कथे ओला, शब्द टू शब्द, यानी कि अंग्रेजी में बोलथे वर्ड टू वर्ड, वो ट्रांसलेशन नहीं हो, यानी कि हर शब्द ला ओकर नीचे ते अगर लिख के ओकर मीनिंग ला लिख के पढ़ूँ कबे, तो वैसे में सही नहीं होय वहाँ। भाषा के वजह से, भाषा में परिवर्तन और ओकर जो रचना है वहाँ परिवर्तन होए के वजह से ओला थोड़ा से ओकर ये में अर्थ में परिवर्तन होथे। लर्निंग गिव्स क्रिएटिविटी, एकर मतलब होथे सीखते रहने से रचनात्मकता आती है। ठीक है, क्रिएटिविटी लीड्स टू थिंकिंग, यानी कि क्रिएटिविटी लीड्स टू थिंकिंग, रचनात्मकता विचारों की ओर बढ़ाती है। थिंकिंग प्रोवाइड्स नॉलेज, विचार करने से ज्ञान की प्राप्ति होती है, विचार करने से ज्ञान की प्राप्ति होती है। नॉलेज मेक्स you great, ज्ञान तुम्हें महान बनाता है। ठीक है, बेहद सरल शब्द में कहे हे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हा कि सीखते रहने से आदमी में रचनात्मकता आथे और रचनात्मकता के आय से ओमा विचार करे के क्षमता आथे और विचार करे से आदमी ज्ञानी बनथे और जब वो ज्ञानी बनथे तो ज्ञान ह ओला महानता की ओर ले जाथे। एक बार फिर से पढ़थन, लर्निंग गिव्स क्रिएटिविटी, सीखते रहने से रचनात्मकता आती है। क्रिएटिविटी लीड्स टू थिंकिंग, रचनात्मकता से रचनात्मकता विचारों की ओर बढ़ाती है। Thinking provides knowledge, विचार करने से ज्ञान की प्राप्ति होती है। Knowledge makes you great, ज्ञान तुम्हें महान बनाता है। ये शब्द है डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम के। अर्थात हमन सीख सकथन एकर से। सीखने की चाहत या इच्छा, दोनों शब्द यूज़ हो सकते हैं यहाँ पे, या दोनों शब्द के इस्तेमाल कर सकते हो। इच्छा मनुष्य को महानता की ओर ले जाती है। अगर आप आज ज्ञानी नहीं हैं तो कोई बात नहीं, सीखना शुरू कीजिए और सीखते रहिए। यह आपकी सीखने की इच्छा एक दिन आपको ज्ञानी और महान दोनों बना देगी। तो आज के क्लास में बस अतका ही। अगले क्लास में हमन फिर से दो शब्द और दो लाइन के साथ फिर से सीखबो अंग्रेजी। तब तक के लिए अंग्रेजी सीखते रहिए, अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। धन्यवाद।